प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली विश्वकर्मा योजना के करही शुरुआत। रायपुर के कार्यक्रम म शामिल होही केंद्रीय मंत्री रेणुका सिंह। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली 17 सितंबर के विश्वकर्मा जयंती के मौका म देश भर के शिल्पकार अउ कारीगर मन बर विश्वकर्मा योजना के शुरुआत करही। प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना के उद्देश्य यही हे कि 18 प्रकार के जउन कारीगर मन हवंय, जेमा बढ़ई, लोहार, सोनार, मूर्तिकार, कुम्हार, चर्मकार, राजमिस्त्री, बांस के काम करने वाला, अइसने कतको किसम के जउन काम करत हे, ओमन ला ब्याज मुक्त ऋण देना, ओमन के आजीविका रोजगार के व्यवस्था करना, ओमन के उत्पाद ला देश अउ विदेश में पहुंचाए के व्यवस्था करना, संगे संग ओमन के कौशल विकास करके ओमन के स्तर ला बढ़ाए के प्रयास करे जाही। ये आयोजन केंद्र सरकार के कौशल विकास मंत्रालय के तहत करे जाही, जेमा केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह रायपुर के समारोह में मुख्य अतिथि के रूप में मौजूद रही। पंडित दीनदयाल ऑडिटोरियम में होने वाला एक कार्यक्रम में रायपुर के सांसद सुनील सोनी, राज्य सरकार के वाणिज्य उद्योग मंत्री कवासी लखमा, ग्रामोद्योग मंत्री गुरु रुद्र कुमार, रायपुर के विधायक बृजमोहन अग्रवाल समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रही। ये योजना के उद्देश्य ऐसे हे कि कारीगर अउ शिल्पकार मन के सामाजिक आर्थिक स्थिति में सुधार करे बर अउ उनकर जीवन में गुणात्मक बदलाव लाए के उद्देश्य से प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना ला शुरू करे गे हे। अवइया दिन म एखर अउ विस्तार करे के भी संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।